धन धन भोलेनाथ तेरी, क्यों? अरे कौड़ी नहीं खजाने में। तीनों लोक बस्ती म बस के आप रहे वीराने में। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। चलिए सभी लोग बाबा भोलेनाथ के बारात जाने के लिए तैयार हो जाइए। चलिए थोड़ा हाथ उठा करके दिखाइए तो कौन कौन जाना चाह रहा है भोले बाबा के बारात। क्या बात, एक बार जोरदार तालियां समस्त भोलेनाथ के भक्तों। बोलो हर हर, बोलो श्री शिवाय। क्या बात। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया, जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। अउ दुल्हिन के, दुल्हिन के का नाम बहिनी हो? हाँ, आजकल के शादी होतिस ना, त पीछे एकदम दिल बने रहतिस थर्माकोल के, चिक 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 चिक, अइसे अभरक में लिखा रहतिस फलाना संग, है ना? जाहिर सी बात है, भोले बाबा दूल्हा हैं तो दुल्हन कौन? दुल्हिन के पार्वती नाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। सांप के माला अउ बिच्छी के बाला। सांप के माला अउ बिच्छी के बाला। कनिहा म पहिरे तैं बघवा के छाला। कनिहा म पहिरे तैं बघवा के छाला। बघवा के छाला भोला, बघवा के छाला। बघवा के छाला भोला, बघवा के छाला। भोलेनाथ के गला में सांप के माला अउ कान में बिच्छी के बाला ना। भोलेनाथ दुनिया ल संदेशित करिस कि बेटा, जितना चादर उतना पैर फैलाओ। अरे भयंकर टाइप से शादी, मतलब कर्जा बोड़ी करके दिखावा मत करो, नहीं आखिरी में कर्जा छूट होही, नहीं तेकर ठिकाना नहीं रहा है। तो भाई भोले बाबा ल मालूम रहिसे फ्यूचर में लॉकडाउन होवइया हे, तहन सबके बिहाव शंकर बिहाव टाइप के होना हे। लॉकडाउन के बिहाव मन शंकर बिहाव कस होए नहीं। मैं दावा करथों कि जेन ल मालूम रहतिस नहीं, इतना इतना से इतना तक के लॉकडाउन रही कहिके, तेमन नहीं फंसातिस 5-7 लाख। मस्त लॉकडाउन में निपट लेबो कहिके। हाँ जी, शंकर भगवान अउ बाघम्बर लपेटे हे कपड़ा। आजकल के दूल्हा मन ल देखना, बरात जाए जन शेरवानी अलग, मिट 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 मिट, अउ अइसे बरात से वापस आके जन चुटई मुटई ल अइसे छोड़ के एकदम सिविल में अलग घूमत रही। फेर सांझ कन रिसेप्शन के जान ब्लेजर अलग, कोट, जेठ के महीना में दंदिया के मर जा दूल्हा डौका भले, लेकिन अइसे टाई वाई कसे रहना चाहिए। अउ फिलफिली, एकात कन हवा पानी जाबे कही फिलफिली। या भोलेनाथ तेल हरदी भी नहीं चुपरे हे, का चुपरे हे? हाँ, राखड़ नहीं वो, राखड़ कबे तो एकदम पोटाश डीएपी टाइप के लगथे। न भस्म कहिले, भभूत कहिले, अंग में भभूति रमाओ हो, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। हाथ म त्रिशूल डमरू बिराजे। त्रिशूल डमरू बिराजे। बैला सवारी म नइ लागे लाजे। बैला सवारी म नइ लागे लाजे। तोला नइ लागे लाजे। नइ लागे लाजे मोला, नइ लागे लाजे। एक हाथ में त्रिशूल शंकर भगवान के अउ एक हाथ में डमरू अउ आँखी के ठन। रा, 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 रा। मस्त क्वेश्चन हे पीएससी लेवल के। शंकर भगवान के आँखी के ठन? सरल हो गे ना? एक ठो बैक कैमरा टाइप के उधर रहिथे ना शंकर भगवान के यहाँ पे, तो वो तीन आँखी वाले दूल्हा बने। चार आँखी वाले दूल्हा देखे हो? हैं? देखहू? तो सीजी स्टूडियो सब्सक्राइब करे रहा त फट ले नोटिफिकेशन आही। आन देख, अरे 1-2 बजे रात के से माड़वा तरी करिया चश्मा लगा के बइठे रहिथे, गोड़ धोवा लो, ते मन ल मैं चार आँखी वाले दूल्हा समझथों मैं। अरे भाई, 1 बजे रात कन काला चश्मा का मतलब हे, समझा मोला। मैं बहुत बारीकी से ऑब्जर्वेशन करूँ, ये का? मैं दुए जगह देखथों मैं, एक तो एकदम उसनिंदा वाले दूल्हा, उसनिंदा लुका बर बइठे रही 1 बजे रात के करिया लगा के, नहीं तो डीजे में परघौनी यो यो वाले मन, वो तीसरा नहीं दिखी मोला। अरे इसने उसनिंदा के मारे तोर काजर माजर सरमेटा के मंजुलिका बरोबर हो गे भूल भुलैया के। अउ ते चश्मा भी लगा के तो फैंसी वैंसी लगा लेना यार, ते एकदम मोतियाबिंद के ऑपरेशन करा के अइसन लगाबे त थोड़ी जानही तोला दूल्हा बने कहिके, है ना भाई? भोलेनाथ ने दुनिया को संदेशित किया, बेटा तीसरा आंख उसके लिए नहीं है, वो किसी और को देखने के लिए है। हाँ, ये हो गे फैशन के बात। ट्रांसपोर्टिंग देख लो आप, शंकर भगवान के बरात जाय के तरीका देखो, हमर मन के तरीका देखो आप। आज भी तो कतको बड़ लग्जरी बस लगा ले, स्लीपर कोच, कोच कोच के भर ले तोर बरतिया ल, तोर दूल्हा नहीं कोचाय ओमे। है ना भाई, दूल्हा गाड़ी सेपरेट, लेडीज गाड़ी सेपरेट, दोस्त मन के गाड़ी सेपरेट, एके ठन गाड़ी में भर के ते बागबाहरा ल हमर खैरागढ़ जाही कबे त नहीं जाय वो, रुकत रुकत जाथे बरतिया मन, बता देहूँ मैं, तुमन नहीं समझत हो। आप मन समझ गे हो, समझ गे हो। हाँ, तन एके ठो गाड़ी में जा रहू साथ में, आधा घंटा उतर के चार छह आदमी गायब हो जाही, तुमन ला असकट लग, कार खड़ो कर दे हो। दुआर पानी गे होही वो बेटा, जात मन दुआर पानी नहीं जा रहा है अंधरी, तुमन ला दुआर में खड़ो करके पानी बर जा रहे थे मन। हाँ, का पानी बर जा रहे थे, तेला सावन चलत नहीं बता रहे थे मैं। ये स्थिति, ये आजकल के लास्ट में आथे नहीं, सब खा डरथे तो हम भी बराती हैं, हमको भी ऐसे कहिके, ते मन कहीं नेंग जोग में जा रहे थे लाल भाजी में, वो मन पेरार डहन जा रहे थे कोठार के। हाँ, इसलिए भोलेनाथ न गाड़ी फांदिस, न गाड़ी लगइस, शंकर भगवान कामे गिस बरात। यस, इस बार ताली थोड़ा जोर से चाहूंगा मैं। मोर महादेव बैला मा चढ़ के आवे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। मोर महादेव बैला मा चढ़ के आवे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। बैला, बैला टाइप से नहीं रहिस, बहुत कमजोर बैला के वर्णन आथे रामचरित मानस में, है ना? मतलब ये मोर कोरस वाले टाइप के आदमी बइठ जतिस नहीं तो ओकर कनिहा शायद काम कर पातिस, है नहीं? मतलब तोला मोट्ठा नहीं कहंव, मतलब बैला बहुत कमजोर हे कहात में, एला मोट्ठा नहीं कहात में, बैला कमजोर हे कहात में। भाई जोजर के होना चाहिए, बैला रही मोर असन पातर दुबर, अउ शंकर भगवान यहा टाइप के, ये मोर पीठ में चढ़ही, मोर स्पाइनल कॉर्ड के का होही, सोचे हो? जोजर के होना चाहिए। ये कोरस वाले टाइप के शंकर भगवान हे, बैला कम से कम पैड वाले टाइप से होना चाहिए, तब वो हो सकत हे, है ना भाई? अरे बने बने तोला जाने भोला, अंग में भभूत रमाए हो। बने बने तोला जाने भोला, अंग में भभूत रमाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बैला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बैला में जाए हो। बने बने तोला जाने भोला, अंग में भभूत रमाए हो। बने बने तोला जाने भोला, अंग में भभूत रमाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बैला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बैला में जाए हो। ऐसा जब पहुंचिस भैया बराती मन, कहाँ? हिमाचल नगरी। पहले, अब आजकल तो ऐसे मंचों में बिठा करके नाश्ता वास्ता, रसना वसना मस्त पिला खिला के परघाथे, नहीं तो यो यो वाले मन लरघा जाही नाचत, है ना भाई? पहले ऐसे मंच नहीं होते थे, भवन नहीं होता था, पंडाल नहीं होता था। मंझनी मंझना जेठ के महीना में लक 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 जब बरतिया आवय, कते कर खड़ो करत आई बरतिया लागू हो? हैं? यस। बर तर खड़े हे बरतिया, बर तर खड़े हे बरतिया के, लिम तर खड़े हे कहो, के लिम तर खड़े हे कहो। अउ पहुँचे हिमाचल के गाँव। चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव। चलो जाबो बरतिया, जाबो बरतिया रे, जाबो बरतिया, जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। अउ दुल्हिन के पार्वती नाव हो। अब तो तुमन ताली बजाओ, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव। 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 चलो जाबो बरतिया। बोलो हर हर महादेव। प्रेम से बोले शंकर भगवान की जय।